खबर शामिल करना से हैदराबाद में समाजी तंजीम सोसाइटी फॉर वुमेन राइट्स एंड एवलपमेंट ट्रस्ट के तरफ़ा बह छोकर की क्रिकेट टूर्नामेंट जो प्रोग्राम हैदराबाद कासमाबाद के मेहरान गर्ल्स हायर सैकेंड्री स्कूल ग्राउंड से कराया वो तकरीब की सदारत तंजीम की चेयरपर्सन अदि नज़ीर कुशी कई جدنت مہمان خاص فخر النساء لاڑکا روبینہ صدیقی گلنسار ٹالپر عادل چاند اور راشدہ بھٹی ساجدا قاضی سائرہ صدیقی لیاقت چاچڑ سمیت بین سماجی اگوانن تے تعلیم دانن شرکت کئی ٹورنامنٹ میں پوزیشن مانی دا ٹیمن میں انامی ٹرافیز اور مہمانان کے سندھی ثقافت اجرک جا تحفہ پین پیش کیا ویا तकरीब खे خطاب कंदे समाजी तंज़ीम सोसाइटी फॉर वूमेन राइट्स एंड डेवलपमेंट ट्रस्ट जे चेयरपर्सन अदी नज़ीर कुरैशी चयो त नियाणियुनि में रांधियुनि जा मुक़ाबला कराए सघंदनि जी हिमत अफ़ज़ाई करे रहिया आहियूं ऐं उन्हनि जी तरबियत ऐं अहसासु ॾियारी रहिया आहियूं हिन वधीक चयो त सिंध जूं नियाणियूं कंहिंखां बि घटि न बुर्द बहादुरु महिनत कश झाकोड़ी नियाणियूं आहिनि दुनिया जो हर कमकारु करण सां में बि अॻियां सिफ़न में शुमार थियनि थियूं बदीनज़ीर कुरशी वधीक तकरीब खे ख़िताबु कंदे चयो त मूंखे उमेदु आहे त सिंध जूं नियाणियूं ईअं ई हमेशह हमेशह लाइ महिनत काविश ऐं कोशिशूं करे पंहिंजे हर कम में سمورن रहंदियूं ऐं मां सिंध जे समूरनि नियाणियुनि खे चवंदुसि त ॿाहिरि निकिरी अॻिते विख वधायो छो जो अॼु असांखे अञा बि अॻिते वधणो आहे पोइ हिते कॾहिं बि हटणो नाहे छो जो असांजी मंज़िल अञा बि अॻिते आहे